छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। पामगढ़ ले करीब 10 किलोमीटर दूरिहा खपरी ग्राम पंचायत ले आश्रित गांव खपरीटांड़ के नायक परिवार ह अपन घर तीर स्वयं के जमीन म अपन समाज के लोगन मन करा सामुदायिक भवन बनाए बर नइ देहे जाए ले समाज के लोगन मन ओकर अउ ओकर परिवार ला समाज ले बहिष्कृत कर दे हे। घर के मुखिया रामफल नायक के कहना हे के जमीन नइ देहे ले गांव के अन्य लोगन द्वारा प्रतिदिन ओकर करा अभद्र व्यवहार करे जात हवय। गांव के राशन दुकान ले रोजमर्रा म उपयोग होए वाले आवश्यक सामान ला दुकानदार मन भी देना बंद कर दे हे। समाज के सदस्य मन के मना करे म गांव के अन्य लोगन भी रामफल नायक के घर आना जाना बंद कर दे हे। आखिरी म नायक परिवार तंग आके जांजगीर पुलिस अधीक्षक पारुल माथुर के समक्ष अपन लिखित शिकायत लेके पहुंचिन। तब पुलिस अधीक्षक ह शिकायत पत्र जमा कर कार्यवाही करे के आश्वासन दिए हे। रामफल नायक के कहना हे के मैं किसान वर्ग ले आथंव, अभी मोला गांव म मेहनत मजदूरी करना हे। मैं खेत बोए हंव, जेकर मोला लुआई मिसाई अउ कई गांव के व्यक्ति मन के सहायता बिना नइ हो सके। अब मोला तो ये चीज़ के बारे में जानकारी नहीं से, वो भाई हार से तो मतलब गांव के हिसाब से अपन बताइस, मतलब मोला गांव में जो पंचायती बैठे रहिसे काय उहाँ ला, तो मतलब ओला सब ला बंद कर दे हवय। ओकर मतलब रहन सहन के मतलब जो गोठ बात है, जो भी राशन सामान वगैरह सब ला बंद कर दे गांव से मतलब। त मोला इतना जानकारी नहीं रहिसे, भाई हा के मोला बताइस हे कि भाई भैया जैसे जैसे होइस कहिके, अब गांव के सरपंच हस कहिके, मोला बताइस हे मतलब वहाँ। मोला जानकारी वो गुड्डू दिस हे, जे मला ओला निलंबित करे गांव से, तेला दे, मतलब वो आके मोला बताइस हे। सरपंच भैया कि मोर गांव में जैसे जैसे हो गए हे मोर ऊपर, अउ एकर कुछ निर्णय निकाल कहिके। त ओकर बाद में ना मैं वहाँ एक दू झन ला पूछे हाँ, कैसे कैसे बात भाई कि मतलब त कोई मतलब कुछ ओकर बारे में जानकारी नहीं दिस हे। मोला पहली नवरात्रि के पहले से टार्चर करत हे मतलब गांव वाला मन कि तोर घर के सामने जमीन हे तेला हमन ला दे, सामुदायिक भवन बनाबो करके। तो मैं पहले भी दसों बार बोल चुके हूँ ओमन ला, ओमन के गुट हवे 10-12 झिन के, तो ओमन ला दसों बार मैं बोल चुके हूँ कि मोर जमीन हे सामने म, मोर गुजारा नहीं हो पाए। अउ आज के डेट म बहुत आदमी मतलब आबादी जमीन म कब्जा करे, छोड़े नहीं हे। तो भाई मोर नंबरी जमीन हे, मोला कहाँ ले आहाँ जहाँ मोर सामान मन ला कहाँ रखा, ऐसे करके मैं हा ओमन ला पहले भी बोल चुके हाँ, जो हमन ला कार्रवाई करना है हमन तो करबेच करबो, लेकिन तोर जमीन ला हमन लेबेच करबो, ऐसे करके बोलिस। फिर ओमन दूसरा दिन फिर वो पंचायत से उठ के 31 तारीख रात के फिर सुबह शाम के मोला नहीं बुलाइस ओमन, और ओकर बाद का का होइस, ओकर बाद मतलब ओमन मोला छोड़ दिस। अभी मोला मोर खेत खुद बोए हाँ, मजदूरी करे मा मोला मतलब मैं काकरो घर मजदूरी नहीं कर सका, अउ अकेला एक आदमी तो खेती नहीं कर सके, डोहारे हुआ धान लूना कटाई करना, तो ये मोला बहुत बड़े परेशानी होथे। मोर बाल बच्चा मन भी मतलब दूसर के दुकान में नहीं जा सकत हे सामान खरीदे, हर चीज़ से मना की। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद फिर लहुटबो, तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।